शुक्रार 24 माय 2024 मुखेल वोळ म्हणटोच देवान एकठांय केला ते मनशान दोशी करू नये. नियाळाक आधार. लग्न संस्काराक आमी आजीर जाल्याव जाल्यार अकोल न्हवरो आपली कोबलात करतना याज्ञीक ही उतरां म्हणटा ते आमी आयकोला जातले. तुमी पवित्र सोबे हुजीर एकामेकाक दिल्या ती कोबलात सर्वेस्पोर आपल्या दोळ्यापणान थीर करूं आनी तुमकां आपल्या आशिर्वादान भरूं. जें देवान जोडला तें मनशान मोडू नये. ओरोंबाक थावन देवान दादलो आनी बायल रचलींत आनी देवाची सासणीक येवजण म्हणल्यार ती दोगांय एक जावन आपलो गोराबो घडोवंक. आयच्या वाचपांत जेजू आपल्या शिसांक असो जबाब दिता. लग्न मोडणे पत्र बरोवन दिवन तिका सोडून दिवंक मोइजेसान रजा दिल्या, कारण तुमी तुमच्या वाद्याचे देखून. हो एक देवान दिलोलो कायदो, न्हय मोइजेसान वो कोणाच्यान तो बदलूंक जायना. लग्ना दिसा घोव बायल जिवीतभर एकठांय रावूंक भास दितात, पूण अदीक करून हालींच्या काळार कांय घोव बायलां साद्या कारणांक लागून कुशीन रावूंक फाटीं सरोनात. भुरग्याचें तांकां पडलोलें आसना. देवा मुखार दिलोली कोबलात ती रोकडीच विसरतात. अशें घडूंक पावता कारण ती आपल्या वाद्याची देखून. म्हणटूच कुटुंब एकठांय सांबाळूंक आमकां कायदो आसा म्हूण जेजू आयज आमकां उगडास करता. लग्न संस्कार जोडलोल्या पासत थिरायेन आनी भावार्थान तांचे पासत आमी मागुया. म्हजो थाराव. दोशी जालोल्या कुटुंबांक एकठांय सांबाळूंक म्हजो आदार दिवंक जेजूक तांचे मदें आजीर करूंक हांव वावुरतोली.